असांजी आई जी सिंध रिफ़त मुख़्तार जो चवणु है त अगरि क़ानूनी तरसियल पढ़े ई शहरी रजाकाराने तौरु वापसि न विया त सख़्तु कारवायूं कयूं वेंदियूं हुकूमत जी सतह हुकूमत जे तरफ़ां वाज़े हिदायतूं आहिनि त ऐं इंतिहाई सख़्तु कारवायूं ख़बर आई जी सिंध रफ़त मुख़्तार जो चवणु है, त रुगो अफ़गानी न पर बंगाली बर्मी ऐं ॿियनि मुल्कनि जा गै़रु क़ानूनी तौरु शहरी सिंध में तरसियल आहिनि अवांखे आगाह कयूं पिया आई जी सिंध रफ़त मुख़्तार जो चवणु आहे त ग़ैरकानूनी तरसियल पर ॾेई शहरी रज़ाकाराणे तौरु वापसि न विया त सख़्तु कारवायूं कयूं वेंदियूं हुकूमत जे तरफ़ां वाज़े हिदायतूं आहिनि इंतिही सख़्तु कारवायूं कई वेंदियूं अवांखे आगाह कयूं पिया आई जी सिंध जो चवणु आहे त रुगो अफ़ग़ानी न पर बंगाली बर्मी ॿियनि मुल्कनि जा गै़रु क़ानूनी तरसियल शहरी सिंध में तरसल जे वापस न बया तो सख्त कार्रवाई कई व्यू